प्रणाम। हम कल्पना ठाकुर झारखंड से। एक तिलक के मजेदार गीत सुनिए, कैसे ससुर असार के स्वागत होता है तिलक में, सो सुनिए। अरे नाही चढ़वला टीवी पंखा, नहीं चढ़वला कूलरवा हो, नहीं चढ़वला टीवी पंखा, नहीं चढ़वला कूलरवा हो। इतना सुंदर बबुआ के कंजूस मिलल ससुरवा हो, इतना सुंदर बबुआ के कंजूस मिलल ससुरवा हो। नहीं चढ़वला टीवी पंखा, नहीं चढ़वला फ्रिजवा हो, नहीं चढ़वला टीवी पंखा, नहीं चढ़वला फ्रिजवा हो। इतना सुंदर बबुआ के छुछुंदर मिलल सरवा हो, इतना सुंदर बबुआ के छुछुंदर मिलल ससुरवा हो। कोई के करार सरवा काहे नहीं लावाला, कोई के करार सरवा काहे नहीं लईला। तिलक में एको नहीं बरतन चढ़ाईला, तिलक में एको नहीं बरतन चढ़ाईला। देवे के रहे फुलहा, अरे देवे के रहे फुलहा, बर्तन चढ़वला खाली फाइबरवा हो। देवे के रहे फुलहा, खाली चढ़वला फाइबरवा हो। इतना सुंदर बबुआ के छुछुंदर मिलल सरवा हो, इतना सुंदर भैया के कंजूस मिलल ससुरवा हो। इतना सुंदर बबू तिलक में करार रहे अंगूठी चैनवा, तिलक में करार रहे अंगूठी चैनवा। खाली काहे अइल पूछे दूल्हा के बहिनी, खाली काहे अइल पूछे दूल्हा के दीदिया। अरे फ्री में जीजा बनवला, अरे फ्री में जीजा बनवला हमर भैया आयल बेलवा के। फ्री में जीजा बनवला हमर बबुआ आयल बेलवा के। इतना सुंदर बबुआ के, अरे इतना सुंदर बबुआ के, बबुआ के कंजूस मिलल सरवा हो। इतना सुंदर बबुआ के छुछुंदर मिलल सरवा हो। नहीं चढ़वला टीवी पंखा, नहीं चढ़वला बर्तनवा हो, नहीं चढ़वला टीवी पंखा, नहीं गिनला केसवा हो। इतना सुंदर बबुआ के कंजूस मिलल ससुरवा हो, इतना सुंदर बबुआ के कंजूस मिलल ससुरवा हो। इतना सुंदर बबुआ के छुछुंदर मिलल सरवा हो, इतना सुंदर बबुआ के।